तैं ह ना, जेन चीज ला बोबे भाई, अउ वहीच ला पाबे। एतके तो सरल से भगवान के नियम हे गा, हैं? वो कोई लंदरा फंदरा नियम थोड़े जानथे। वो ना लंदरा फंदरा तो आदमी मन करथन, छल छिद्र हमन आदमी मन करथन, ये कुटच्चागिरी तो हम आदमीच मन करथन, है ना? भगवान ह ना सीधा सीधा रस्ता अउ सीधा सीधा एक नियम बना दिहिस कि तैं ह बोबे त दूसर कोई पाए के मत पाए, तैं पहिली ओही ला पाबे। हाँ, तैं ह ना फलनवा बर गड्ढा खनबे, त ओकर ले दुगुना गड्ढा तोर बर खना जाए। त फलनवा के रस्ता म ना एक ठो कांटा बोबे, त तोर रस्ता म ना दू ठो कांटा बोआ जाए रही गा। हाँ, तैं ह ना फलनवा कना एक गारी देबे ना, वो 10 गारी बन के तोर तक आ जाए। ये अइसने हे तो भगवान ह बोल दिहिस गा, त एक करम ला जेन बो देबे एक खेत म, वो करम हर वो लहुट के आ जाए।